नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी ते इक अपडेट लेइयै तुं'दे सारें दे समक्ष अ'ऊं हाजिर आं। अपडेट दी गल्ल करां ते जिन्ने बी करसान भ्राऽ न, उं'दे शा विनती ऐ कि इस अपडेट गी जरूर सुनी लैओ, क्योंकि धाना दी फसल दी गल्ल करां ते फसल दी जेकर अ'ऊं गल्ल करां ते पक्कियै त्यार बी होआ करदी ऐ ते बड़े सारे करसान भ्राऽ इस वक्त मंडियां लग्गने दा इंतजार जेह्ड़ा ऐ ओह् करा करदे न। ते इस सरबंधी जे तुसें गी खबर दस्सी देआं कि इस साल धाना दी खरीद आस्तै जम्मू ते कठुआ जिले दी गल्ल करां ते कुल मिलाइयै 11 मंडियां जेह्ड़ियां न उत्थै खु'ल्लियां न। ते सांबा दी गल्ल करां ते सांबा च सिर्फ इक गै मंडी ऐ जेह्ड़ी ओह् खु'ल्लने दी गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् सामनै आई ऐ। धाना दी फसल पक्कियै त्यार होआ करदी ऐ। किश दिन च हून जेह्ड़ी कटाई ऐ ओह् शुरू होना लगी पौग ते इसी गी दिखदे होए प्रशासन थोह्ड़ा जेहा सक्रिय होआ ऐ ताकि करसान भ्राएं गी दरबदर निं होना पवै ते उं'दे गित्तै सुविधा दा प्रबंध कीता गेआ कि करसानें शा धान खरीदने बारी जम्मू ते कठुआ जिले च 11-11 जेह्ड़े धाना दे जेह्ड़ी मंडियां ऐ, ओह्दी स्थापना करने दी गल्लबात जेह्ड़ी ओह् सामनै आवा करदी ऐ, जिसलै कि सांबा च सिर्फ इक मंडी लाने दी गल्ल होई ऐ। विभाग दी गल्ल करां ते संयुक्त निदेशक दी अध्यक्षता च इक बैठक होई ते बक्ख-बक्ख अधिकारियें धाना दी खरीद मंडियें गी लेइयै अपने-अपने विचार बी उस बैठक च रक्खे न। संयुक्त निदेशक जेह्ड़े कृषि थमां सरबंध रखदे न ते उं'दा गलाना हा कि धाना दी खरीद मंडियां समें पर खु'ल्लने कन्नै करसान भ्राएं गी फायदा बी होग ते उ'नेंगी कम्मकाज बी थ्होई जाग। ते इस्सै साल सरकार ने ए ग्रेड धाना दे दाम ऐ जेह्ड़े, यानी कि जेह्ड़े पैसे न, ओह् 2060 रपेऽ जेह्ड़े प्रति क्विंटल जारी करी दित्ते न, जिसलै कि सामान्य ग्रेड च धाना दा जेह्ड़ा भाऽ ऐ, ओह् ऐ 2040 रपेऽ ते केंद्र सरकार दी तरफों, यानी कि सैंटर गौरमेंट दी तरफों ओह् तैऽ करी दित्ते गेदे न। करसान इस भाऽ पर गै अपना माल जेह्ड़ा ऐ सरकारी मंडियें च बेची सकदे न ते अपनी जेह्ड़ी मेह्नत ऐ ओह्दा मुल्ल जेह्ड़ा ऐ ओह् पाई सकदे न। ते अ'ऊं बी सोचेआ कि की निं कि तुं'दे कन्नै गल्लबात करियै तुसें गी इस अपडेट बारै जानकारी देआं। फिलहाल हून तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।